ना पाने तेला। हमर गांव मजदूर नहीं मिलत हे, गोदी चोरा, तेकर कारण। देख, गाँव ना संगवारी हो, 4:30 बजे उठथन, 4:30 बजे, 3 बजे घलो उठ जाथे गा। कमाना है तो कैसे करबे? चना कोई अगर हमर वीडियो देखत हो, अगर कोई मिलतो ना, तब मिल ले करो बात। संगवारी हो, हमन चना लिए बर अइसने तैयार हन संगवारी हो, काबर कि मतलब पहिन लेबे तो साड़ी वाड़ी गंदा नहीं होय। हमन ऐसे दिखन चना ला, ये भी किसानी काम में पूरा। संगवारी हो, खाना खाए के पहले धरती माता ल भोजन देवे छन, बहुत अच्छा होता। बज के बेरा ढरा के होगे, बासी खाए के बेरा संगवारी हो, चलो घर चलथन। तो नमस्कार, सुप्रभात, गुड मॉर्निंग संगवारी हो, आप मन कैसे हो संगवारी हो? बर बिहाव के पूरा संगवारी हो, पूरा हे खतम हो चुके सीजन हे, अभी हाय चालू गा, अभी नवरात्रि में हुए शादी, लेकिन अभी हमर डाहन के पूजा, पूरा पूजा, छठी, शादी पूरा लगातार अपना कंटिन्यू वीडियो देखे हो। अब संगवारी हो, अब खेत डाहन के घलो पारी आगे हे संगवारी हो, चना हो गए लुए के लिए। तो संगवारी हो, आज मैं आ हूँ खेत और हमर माँ ह नी का बासी पानी वही जितना भी हे धर के आहे दे। जय जोहार संगवारी हो, गुड मॉर्निंग। सुबह सुबह बेरा में संगवारी हो, मैं उठे हूँ 4 बजे के। 4 बजे के उठे। अउ ये खाना पीना धर के चना लुए जात चना लुए जात हे ना, मतलब आ गए हैं, घर से निकल गए ना। तो चलो संगवारी, हमर चना ल देखाथन। हाँ, कतना पान हे तेला? हमर गांव मजदूर नहीं मिलत हे, गोदी चोरा, तेकर कारण से। तो चलो। और शादी, संगवारी हो, शादी वीडियो तो अपना कंटिन्यू देखे और संगवारी खेत डाहन के घलोक वीडियो ला आप मन देखना और मया प्यार दुलार देना। और संगवारी जल्दी जल्दी, अभी नी का डेट अभी फिक्स हो गए, लेकिन ओकर वीडियो आए नहीं, अभी बहुत जल्दी वीडियो आही। हमर विनोद भाई के ना शादी डेट फिक्स हो गई है और शादी भी अभी आने वाले कुछ ही दिन में होने वाला है, तो ओकर भी वीडियो अलग से अभी बनाहूँ मैं हाँ। और संगवारी ओकर बाद तो कंटिन्यू शादी के वीडियो आही। और संगवारी अभी कुछ दिन, अभी 2-3 दिन लगही, 4-5 दिन लगही ना माँ, 4-5 दिन लगही, हफ्ता भर लगही, वही तो हफ्ता हो तो कहा तो 4-5 दिन। बनिहार नहीं मिलत हे। संगवारी हो, बनिहार नहीं मिलत हे गा। हमर डाहन कतना रुपया रोजी मा? हमर डाहन गारंटी योजना खुले हे, तेकर सेती नहीं। हाँ, रोजगार गारंटी खुले ना, ओकर वजह से मतलब ये बनिहार वगैरह मन आत नहीं है, सब गोदी खने जात गा। 200 रुपया है, मतलब ये के रोजी चना लुए के गा, रोजगार गारंटी के नी कहा तो। तो संगवारी हो, जेन भी ला मतलब आना है, तेन आ सकत हो। आसपास कहिते मन गा। और अभी तो एक हफ्ता लगही कहा था, आज शुरू हरे संगवारी हो। और फिर चलो चलथन खेत में गा। संगवारी हो, चना हो गए लुए के लेक, लेकिन हमर गांव में ना बनिहार के थोड़ा ये दिक्कत है गा, बनिहार वगैरह नहीं मिलत है। ऐसे मोर कहना नहीं, ऐसे हमर चाची कहना ना चाची, हाँ। बनिहार उनिहार नहीं मिलत है किथे, और चना हो गए लुए के लेक। और जस्ट अभी सुबह सुबह सबके, के बजे उठे रहे चाची ते? मैं हाँ, 4:30 बजे उठे हूँ। देख, गाँव ना संगवारी हो, 4:30 बजे उठथन, 4:30 बजे, 3 बजे घलो उठ जाथे गा। कमाना है तो कैसे करबे? चना देख के पूरा लुए के लेक हो यहाँ दे। एड़ान के। चना मन एकदम झरत हे गा। बिकट झरत हे किथे चना मन हा। अउ आज हमन तो पहली दिन आत हन, पूरा शुरुआत हरे हमर आज। अभी जाथन खेत में, का हाल चाल हे तो देखे लगही गा। बनिहार काबर नहीं मिला चाची? गोदी के सेती। हाँ, बताओ ना, रोजगार गारंटी खुले संगवारी, ओकर सेती नहीं का। बनिहार मन आवत नहीं है, अउ बनिहार मन के रेट ला बढ़ाए लगही तब आही ओ मन ह। अभी का कतना रुपये रेट चलत अभी? आसपास 200 समथिंग पकड़ के चल, 200 पकड़ के चल, उतना में। हाँ, 200 तो देते छे बनिहार मन ला। तो चलो जाथन गा हमर खेत में, देखथन का हाल चाल है हमर चना के तेला। काबर आज लूना है, ये तो पहुँच गए, ज़्यादा दूर नहीं है। तो फाइनली संगवारी हमन खेत पहुँच चुके हैं और देख सकते हो हमर चना का पूरा सुखा गया संगवारी, पूरा लुए के लेक हो गए दे, देख सकते हो दे, पूरा लुए के लेक हो गए दे। अभी टाइम संगवारी हो माँ ह नी का हंसिया ल करत धार। और संगवारी देखे संगवारी हो, हमन खेत पहुंच गए हन, देख सकते हो हमर चना ला पूरा चरचर ले हेबे लुए के लिए। और संगवारी हो, मैं कर लेथों धार हंसिया ला, धार करूँ तो जल्दी जल्दी लुआही, नहीं तो यार खना जी जड़ से। हाँ। तो संगवारी हो, आपन कमेंट कर सकते, दीदी ते खेत नहीं जास कहिके। तो खेत नहीं जात कि नहीं हो, मतलब खेत में कमाथस कि नहीं कमाथस करके, घरेच में रहिथो इसी करके। तो संगवारी हो, हमन खेत खार बहुत ज्यादा आथन, घर में कम। हाँ, लेकिन वीडियो में ला नहीं ज्यादा हमन ह। वीडियो बनाना तो वो तो काम करत करत बना लेथन। काम करत करत बना, जैसे कि अभी काम करत हन। तो हमर 5 एकड़ खेत हे संगवारी हो, खेत में आबो तो कौन कमा दिही, बनिहार नहीं मिलत हे। तो तो मैं धार कर लेथों संगवारी हो। संगवारी हो, आप मन शादी और छट्ठी के बहुत मजा ले। भयंकर भयंकर वीडियो देखो तुमन कंटिन्यू। अब देखो चना लुए, गहूं चना लुए, गहूं लुए, पूरा खेती खार के वीडियो है अभी। संगवारी हो, आप मन एक चीज देखात हूँ। का चीज है? ये हमर खेत में हवे। संगवारी हो, का बोलथे जानथा? ओ, भांवर नहीं बोलथे का, भांवर? जय भगवान करत हे। हमन देखत नहीं रहे गोलू। वह देह जस्ट नीचे में है। संगवारी हो, हमन ला चुप चुप लुए लगही तो उड़ाए। नहीं उड़ाए वो। चाप देथे का? हैं? चाप देथे। चाप देथे। वो भी एक देवी देवता। रहे। हाँ। तो हमन देखतेच नहीं रहे ना। दूसरा बताई तो जाने संगवारी, हमन देखतेच नहीं रहे। एकर चाबी से बहुत दुख होथे। हाँ। तो चल, मैं कपड़ा उपड़ा पहन के हाँ, संगवारी, मैं तो कपड़ा पहन रहा हूँ, इसने कपड़ा पहनी माँ घलो। और चलो फिर जल्दी जल्दी लुथन का, काबर अभी सुबह के टाइम में जैसे धूप आही, तहाँ नहीं कर सकन ना माँ। झरही चना। हाँ, पानी पड़ गए ना, करा। पानी पड़ गए, करा पानी हमर गांव संगवारी बहुत करा गिरे रहिस हे। संगवारी, एक झन सब्सक्राइबर दीदी मिले रहिस काजर खैरागढ़ के। का बोले देखो? दीदी ते हाँ ब्लॉग वीडियो बनाते का किहिस हे? ले ले तुम का? सब्जी मार्केट में? त ऐसे ऐसे करिस हे, मतलब पहचानथो कहिके। तभी तो मैं नहीं पहचाना, त आप ला कहिके तब बताइस हे। त हाँ बनाथो तो मोर वीडियो देखथो तो खाओ तो कैसे लगथे, बहुत अच्छा लगथे कहा के। त बहनी हमन खेती खार वाले हन, इसे कहिके बोले हैं। अच्छा। तो संगवारी हो, कोई अगर हमर वीडियो देखत हो, अगर कोई मिलतो ना, तब मिल ले करो, बात उत कर ले करो। तो चलो संगवारी हो, ज़्यादा टाइम वेस्ट नहीं करना, जल्दी जल्दी से काम ला कंप्लीट कर संगा। चलो। संगवारी, मैडम भी खेत जात हे, सगरी महिला ही। कति जात हे काकी? बनिहार नहीं मिलत हे, सब एकदम ये हो गए। हमर में आदत हे ना। तो झिल्ली तो उड़ात हे। देख सकते क्या प्यारा दिखा, मैं सूर्य एकदम एक नंबर। संगवारी हो, हमन चना लिए बर अइसने तैयार हन संगवारी हो, काबर के एमन ला पहिन लेबे त साड़ी वाड़ी गंदा नहीं होय, अउ कीड़ा कांटा भी नहीं काटे। हाँ। त हमन सब पहिन लेथन। हाँ, संगवारी हो, लुए के स्टार्ट हे, जैसे जैसे लुथे गा। ये दे। मोर सब काम आथे संगवारी हो, इसे मैं सोच के नहीं कमाई, मैं सब काम कर लेथों। सब काम कर लेथे माँ। संगवारी हो, दो तीन पाँच लूट रहे हम ना, कंप्लीट बहुत टाइम हो गए लुअत लुअत नमा। और माँ ये दे खाना पे बासी खाए के बेरा हो गए, खाना देख के बासी के था, लेकिन भात खाबो। भात खाबो, बासी के हे खरे। और संगवारी थोड़ा से और बचे हे, कल में हुई, आज कल में नहीं होएगा, कल तो तिहार हे गा। कल तिहार किथे। काली पुन्नी तिहार हे, परन दिन फागुन तिहार हे। फागुन तिहार हे। संगवारी तिहार के बाद लुआही, दिन लुआही। हाँ। अब दो मांगो लुबो तंग। चलो, हाथ में जाबो खाना खाबर, छाया में हुई में। तो संगवारी हो, धूप हे, ओकर सेती नहीं का पेड़ खोजे लगथे का, क्या मतलब छाया जगह में खाबो ऐसे करके। तो एक ही पेड़ दिखिस हे मेरे, तही में राह नहीं दे, मस्त छाया हे तेरा। लकड़ी मला सब काटे देख ना, हमर खेत में एक ठी पेड़ हे, ओमे नहीं का भांवर हे, ओकर सेती नहीं बैठे ना। हाँ, और देख सकथो खाना पीना पूरा हे। एमे नहीं का बासी बोलथन, लेकिन हम ना सब एक खाना भात और चेहर है सब्जी, दाल भात अउ भिंडी सब्जी। दाल भात अउ भिंडी के सब्जी। खेड़हा भाजी। खेड़हा भाजी किथे। चना दाल सब्जी। तो चलो संगवारी हो, निकालथन, हाथ पैर ला पहले धो लेथन कंप्लीट, ओकर बाद खाना खा ले बैठथन, का का हम अपना दिखाथन। संगवारी हो, टिफिन अभी खोलने वाला हे, का चीज हे, का ला हे माँ हा, का ला हे माँ? दाल भात, भिंडी साग। दाल भात, भिंडी साग, थाली वगैरह धो दिस। तो संगवारी हो, देख सकते हो मोंगरा के भात ला। अउ मनीष किथे माँ घर में खाबो किथे, तो संगवारी हो, जितना खेत में खाबे उतना मन जाथे, उतना घर में नहीं आए, काबर कि घर में तो रोज रोज खाबे। देख सकते हो भाजी साग हे, भिंडी, मिर्चा हे, तले वाली मिर्चा, अउ मैं ला हूँ गाजर के हलवा, पूड़ी ला हूँ। यहाँ दे गाजर के हलवा। बना रहे हो संगवारी हो। तो टिफिन नहीं बनाए रहे, मतलब खाए के शौक लगी तब बनाए रहे। का खुशबू हे माँ, एक नंबर लगे। तो खेत में नहीं खाना अच्छा नहीं लगता, खेत में अच्छा लगता है। हाँ, खेत में अच्छा लगता है। मजा का है, बहुत मजा है। खेती बाड़ी में बहुत मजा है, वो खाए पिए मिलते हर चीज। तो संगवारी हो, खाना पीना स्टार्ट करथन अउ खाथन गा। ये दे, दाल वगैरह डाला तो ओकर बाद। अउ संगवारी हो, अभी मनीष हा पहली बार किसानी करत हे, तो ओला मालूम नहीं हे। संगवारी हो, मोला नहीं का किसानी काम, अभी किसानी काम सीखना हे गा, तो कुछ अगर कुछ जैसे कि मिस्टेक होही तो आप मोला पूछो, तो आप मोला बताना, जितना मैं जब मोर सब्सक्राइबर हे, खास करके गाँव से ज़्यादा हो आप मन तो गाँव के जितना भी काम रहिथे, गाँव से ही रिलेटिव रहिथे, तो बताओ, कोई भी कैसे गलती हुई था। चल, मनीष खाना आ चुकी है। मैं बैठ के पहले खान देगा कंप्लीट मोला, ओकर बाद आप सब मिलथन हमन सीधा हमन खेत में, ना माँ? खेत में मिलबो, वो वाला 1 बजे जाबो घर। हाँ, 1 बजे जाना है घर। अभी खाना खाए छुट्टी हुई अभी। तो चलो संगवारी हो, कंप्लीट करना खाना पीना ला, और हमार सब्जी और दाल और कैसे लगिस हे, बाकी जितना चीज़ हे, ला बताना कमेंट करके। आप मन के कमेंट के मोला इंतजार रही बिल्कुल भी। आप मन खेत में काय काय लेथव? हाँ, आप मन, हाँ, ये बात सही पूछे माँ। पूड़ी अउ गाजर। हम ना पूड़ी अउ गाजर लाहन। आप मन खेत में काय काय चीज लाथो ज्यादा करके, और आप मन ला खेत में खाना पसंद है कि नहीं, ओला भी बताना। तो चलो संगवारी, कंप्लीट करथन खाना ला, फिर मिलथन सीधा खेत में जब कटाई करबो तब। तो संगवारी हो, खाना खाए के पहले धरती माता भजन। अन्नदान करने से पहले विचार मन में करना है। खाना खाने से पहले अन्नपूर्णा माता की जय। तो चलो खाना का शुरुआत करथन माँ। संगवारी हो, स्कूल में बच्चा मन बोल। तो चलो संगवारी हो, फिर खाना कंप्लीट करथन, ओकर मिलथन गा, नमा। तो संगवारी हो, खाना पीना खा के हमन आ गेन अपन खेत में फिर से, और देख सकत हो, एदे माँ ह लुए चालू कर दिस हे। और संगवारी हो, एकदम ना तगड़ा वाला घाम हे, बिकट तगड़ा, हद से ज़्यादा तगड़ा वाला घाम हे। छत्ता के जरूरत लगे, लेकिन हमन किसान आदमी छत्ता के जरूरत नहीं पड़े। काबर बताओं मैं? काबर के जइसने मुड़ी में बांधथे ना, ओकर से छत्ता के जरूरत नहीं पड़े। संगवारी हो, शहर के मन चना बूट ले खाथो, हमन चना ल खूंद के रेंगथन। खूंद के रेंगथन। त किसान हे, तेखर वाली नहीं हे। हैं? शहर के मन हा, जेन दीदी मन के पति नौकरी हे, तो बहुत जल्दी आराम करथे ना। हमन ला 3:30-4 बजे उठे लगे। देख ना, घाम में पूरा शकल देख कैसे होवत हे। संगवारी सुरक्षा सब बढ़िया हे। हाँ। हाथ में खोरसा किथे लगा। ऐसे भी खरी नहीं, पानी गिरे तेकर सेती। हाँ। ओती संगवारी हमर चाची मन नहीं का वहां दे। बहुत दूर में गा, वहू मन लुवत हे घाम में, देखो बैठे बैठे लुवत हे। मैं तो बैठ के नहीं लुएला मोला। और देखो ये रहा के देख, पूरा चना वना पूरा इसने सुखाए गए दे। और सीधा मशीन में डालना है लेके, हैं? ऐसे सीधा सीधा रहिस हे। इससे सीधा सीधा खराब हो, एक लाइन में नहीं होय चना ह। तो संगवारी हो, बिना टाइम वेस्ट करे चल फटाफट लुथन गा, वो टाइम भी हो जी फिर घर जाके, काबर धूप बिकट होगे। तो ब्लॉग में कंटिन्यू बने रहा संगवारी हो। संगवारी हो, मैं लुवत लुवत थक गयो मैं हा, काला बताओं मैं हा, धूप ले देखे चरचर ले धूप एकदम। अब माँ हा तो लुआ ऊपर लुवत जाथे, काबर सियान मन ला भैया धूप नहीं लगे, इंटरेस्ट रहिथे। और हमला संगवारी हो देखे तो हा दे पागी पटका सब बंधे हैं। गर्मी में लुको, का बताओ बता मैं। पेंद्रा चाप दिस। पूरा अपन अपन जिम्मेदारी होथे ना, तो सब ला जिम्मेदारी के जिम्मेदारी के एहसास होथे, ऐसे कहाथे मोर माँ ह गा। नमा? ले तो माँ लू के दिखाओ, हमें दिखाया नहीं हो, कैसे लू से चलाए दे। पूरा तरीका से कंप्लीट हो चुके हैं, मतलब आज के काम अगर आज के काम पूरा तरीका से नहीं, आधा होए। और संगवारी हो, टाइम कितना होए आप मन ला अभी बताओ नहीं मैं, काबर टाइम हो कितना हो गया, अभी माँ बताही, लेकिन माँ के पास घड़ी नहीं है। नमा? 1 बज गई गा। तोर पास घड़ी नहीं है माँ, होते हैं, मतलब बिना टाइमिंग देखे कैसे जान सकता कि कितना? ए दे, ए छाँव कति जात हे, पीछे डहन जात हे छाँव ह। हाँ, पीछे डहन, हाँ, वो दे। त पीछे डहन जात हे, तब 2 बजी, 3 बजी, 4 बजी। अच्छा। ए डहन ले नहा के 12-1 ले। हाँ, पीछे डहन। हाँ, तो ओकर सेती मैं जान डरथों। मतलब संगवारी हो, मोर घड़ी वड़ी धरे के जरूरत नहीं पड़े। मैं हा जान प्राकृतिक देन हरे गा। काबर कि सियान मन बताए कि छाँव ह पीछे डहन जाही। हाँ, हाँ। आगू के मन बच्चा ल दूध पियाल जाए ना, तो छाँव देथे। संगवारी हो, देख सकते हो कितना धूप है एकदम। और संगवारी, इसी बीच में हमारा आज के काम कंप्लीट हो गया, हमन चलथन अब घर की ओर। ज्यादा भी निरान बनी ज्यादा बढ़िया हालत खराब हो संगवारी, पहली दिन आहों मैं, लाल हो गया पूरा मैं, हाँ। धीरे धीरे सिखाए लगे संगवारी। धीरे धीरे करके सिखाऊं किथे गा माँ, हाँ, काबर खेती किसानी पूरा सीखे लगे टोटल। काबर अभी और खेती किसानी में ध्यान रखना है और कुछ कुछ मिस्टेक है तो बताओ आप मन, हाँ, कमेंट करके। और संगवारी हो, इसी बीच में वीडियो ज़्यादा लंबा नहीं कर, वीडियो हो गया बहुत ज़्यादा लंबा। और संगवारी बहुत ही ज़्यादा मजा से आज पहला दिन में बहुत ही अच्छा लगिस हे। और का कुछ होइस हे तेला आप मन हा कमेंट के माध्यम से आप मन बताओ, कमेंट के इंतजार करहूँ। संगवारी वीडियो ल ही खत्म करथन, नेक्स्ट वीडियो में मिलथन, तब तक के लिए बाय बाय, जय जोहार, जय छत्तीसगढ़, नमा। जय छत्तीसगढ़। 12 बज के बेरा ढरा के होगे, बस उठा के बेरा संगवारी।